इब बणगी मेरी गुलाम परी। जी। इब तन्नै मेरा कहण पुगाणा हो। अच्छा, जो कह दोगे वो कर दूंगी, पर मेरी जान बचाना। ओ, जो कह दोगे वो कर दूंगी, ओ मेरी जान बचाना हो। सुन ले। जी महाराज। इब बणगी, हाँ। इब बणगी मेरी गुलाम परी, बणगी मेरी। हाँ। इब बणगी मेरी गुलाम परी, तन्नै मेरा कहण पुगाणा हो। जो कह दोगे वो कर दूंगी, पर मेरी जान बचाना हो। जो कह दोगे वो कर दूंगी, पर मेरी जान बचाना हो। हाँ। इंद्र बना ना, इंद्र। के बोली? जो कह दोगे वो कर दूंगी महाराज, लेकिन आपको मेरी जान बचानी पड़ेगी महाराज। तेरी जान बचानी पड़ेगी? हाँ। तेरे के कोरोना हो रहा है? नहीं महाराज। फिर? आपको पता नहीं है कि मेरे जीवन में कितने दुख दर्द हैं महाराज, मैं कैसी जिंदगी जी रही हूँ, किस हाल में जी रही हूँ महाराज, आपको पता नहीं है। जो दुखी होता है, हाँ। वो नाचे कूदे कोन्या। अरे महाराज। और तू तो इंद्र के दरबार में सबका मन बहलाती है। अरे महाराज, दुखी होके भी नाचना पड़ता, जैसे वो बसंती नाची थी महाराज, ऐसे ही नाच रही हूँ मैं भी। उसका तो धणी बांध रखा था कुत्तों के सामने। तो मेरा भी कोई ना कोई बांध रखा है महाराज, बताऊंगी सारी बात, सुन ले। अरे नाचे कूदे, हाँ। सुरग लोक में, आहा। नाचे कूदे सुरग लोक में, कड़े जान फंद में फेरी सै। इंद्र राजा के, इंद्र राजा की पड़ी कैद, मेरी मात कैद में घेरी सै। इंद्र राजा के पड़ी कैद, मेरी ये मात कैद में घेरी सै। तेरी माँ कैद कर रखी है? हाँ महाराज। फिर आज तलक मुंह खोल्या कोन्या, बण री थी गूंगी बहरी सै। इंद्र राजा को दिए वचन, मेरी मात कैद में घेरी सै। इंद्र राजा को दिए वचन, मेरी मात कैद में घेरी सै। खांडेराव परी, तेरी माँ को कैद कर रखा है। हाँ महाराज। तेरे को भी कैद कर रखा है। मुझे भी कैद कर रखा है। मेरी हंसनी भी कैद है। हाँ। मैं सबकी कैद छुटा दूंगा, सबकी कैद छुटा दूंगा, तेरे साथ सुरग मन्नै जाणा हो। इंद्र कर दे भस्म पिया, क्यों अपनी जान खपाना हो। इंद्र कर दे भस्म पिया, क्यों अपनी जान खपाना हो। खांडेराव परी, आज के बाद तेरा नाच गाना बंद। नहीं महाराज, ऐसा नहीं हो सकता महाराज। क्यों, कारण है? कारण? अब तक तू गूंगी थी। हाँ। अब तू बोलने लगी। आज हम धणी बीर हो गए पूरे। अच्छा। तेरा मेरा ब्याह हो गया, तेरा मेरा ब्याह हो गया, डरने की कोई बात नहीं। वो इंद्र राजा मन्नै बहू बना ले, निभे हमारा साथ नहीं। इंद्र राजा मन्नै बहू बना ले, निभे हमारा साथ नहीं। मतलब? वो तो मन्नै बहू बनाना चाहता है महाराज, उसको नहीं पता कि मेरी आपकी शादी हो गई है। जब शादी होगी तो तू ऐसे विचार क्यों रखती कि वो तेरे को बहू बनाएगा? अरे, वो मेरे से ऐसी बातें करता है रोज। मन में सोच, कितनी गलत बात हो जाएगी। कैसी? वो मेरा दादा लागे। अच्छा। और उन्नै तू बहू बना ली, फिर क्या होगा? क्या होगा? फिर तू दादी बन जा मेरी, फिर मैं तन्नै बहू कहूंगा, दादी कहूंगा? अरे फिर तू दादी बन जा मेरी, के तेरे जात जमात नहीं। फिर सांप के मुंह दिख, सांप के मुंह छछुंदर फंसगी, बचने के हालात नहीं। सांप के मुंह छछुंदर फंसगी, बचने के हालात नहीं। मैं अपने आप देख लूंगा, मैं अपने लूंगा। चाल हो ले रे रवाना सै। उड़न खटोला, दिखे उड़न खटोला, आग्या बैठ तू मेरे साथ रवाना हो। उड़न खटोला, आग्या बैठ तू मेरे साथ रवाना हो। खांडेराव परी की माँ 1 घंटा लेट हुई थी, आजीवन कारावास काट रही थी इंद्र के यहाँ। हाँ महाराज। लेकिन दोनों बात कर रहे हैं, 3 घंटा लेट हो गए। हाँ। और वो छात पे उड़न खटोला आया खड़ा है। खांडेराव परी बोली कि अब तो मेरे सामने मौत दिख रही है, तेरी ना मानूं तू मारेगा और उसकी ना मानूं तो वो मारेगा। एक काम कर, जो होगी देखी जागी, उड़न खटोले में बैठ और मेरे साथ चल। 3 घंटे लेट थे, इंद्र महाराज के तीनूं फेसां में करंट, मुंह लाल हो रहा, छोह में हो रहा, जणु आज जान तै मार देगा। और खांडेराव परी विक्रमाजीत स्वर्ग लोक में पहुंच गए और वो इंद्र के बोल्या, सुणिए आगे कहानी। आइए इंद्र आजा। आ बेटा इंद्र, इंद्र बन के आजा। खांडेराव परी। जी महाराज। वो इंद्र बैठा। वही है महाराज। एक काम कर। आज तो गुस्से में हो गए। अरे, आज इसका गुस्सा पूरा कर दूंगा। मुझे डर लग रहा है महाराज। तू चिंता ना कर, मैं तेरे साथ हूँ। तू एक बार जा और जाके नू कह दे, मैं एक तबला बजाने वाला लेके आया हूँ मृत्यु लोक से। अरे! हाँ, इसलिए देरी होगी। 3 घंटे लेट होगी। एक बार तू जा, बात कर, मैं देखूं के कहे, फिर मैं देख लूंगा। तू चिंता क्यों कर रही है? तेरा धणी हूं मैं, जा। तो आगे चलिए फिर। अरे तू चाल आगे, मैं पाछे तै संभाल लूंगा। जा। अच्छा। जा। आ जाना पाछे से। अरे मैं उरे ही खड़ा हूँ। महाराज की जय हो। जय हो। खांडेराव परी। जी महाराज। इतने प्यार से मैं बात करवा गया हूँ, इधर थोड़ा वो लकड़ी वकड़ी सारी रखी है, इधर से ही मैं डायरेक्ट सजा दे दूंगा। जी। ये बताओ, आपको पता है आपकी माँ एक बार ऐसे ही लेट हुई थी? कितनी देर लेट हुई थी बेरा है? सिर्फ 10 मिनट। नहीं, 5 मिनट। जी। और तू कितनी देर लेट है? 3 घंटे। 3 घंटे। अगर मेरे को इसका कोई वैलिड रीजन नहीं मिला, जी। प्रमाणित प्रूफ, तो फिर तेरा क्या हाल होगा, मैं सोच नहीं सकता, ना बता सकता। जी। तो सुनिए मेरी बात। कहिए। ओए खांडेराव परी आवण में, खांडेराव परी आवण में, क्यों कर दी इतनी देरी? एक तबले आला, एक तबले आला लाई सुन के, तबीयत खुश हो जा तेरी। तबले आला लाई सुन के, तबीयत खुश हो जा तेरी। अच्छा, मेरे लिए एक तबले वाला लाई हो। हाँ, इंद्र महाराज की जय हो। जय हो भाई, जय हो, तेरी भी जय हो। कौन है? मैं मृत्यु लोक से। कौन से लोक से? मृत्यु लोक, धरती लोक से तबला बजाने वाला कलाकार हूँ। ये है महाराज, इसकी वजह से लेट हुई हूँ मैं। तेरे दिमाग में कीड़े पड़ गए? आप मुझे सजा मत दीजिए महाराज, इसे दीजिए। चुप। न्यू बता, जीते जी कोई इंसान स्वर्ग में नहीं आ सकता, इसने बळद ने क्यों लेकर आई तू? मैंने मना करी थी महाराज, यो माना नहीं। मान्या नहीं तो देती है कि, अरे खांडेराव परी, ये मृत्यु लोक के लोग ऐसे ही होते हैं, ये बिना मारे नहीं मानते। इसने भगा दे। चल रे, ओए, मेरे दरबान कहाँ गए? चल, ये कौन है, क्या है, पूरा परिचय दे भाई। मूसळ, आगा जा, बता। क्यों मृत्यु लोक का माणस ल्याई बिना इजाजत मेरी? लाख कही, दिखे लाख कही। ऐसे मत देखिए महाराज। अरे मैं सुन रहा हूँ। लाख कही। अरे लाख कही, यो मान्या कोन्या, होली दुखी बतेरी। लाख कही, यो मान्या कोन्या, अरे होली दुखी बतेरी। अगर तू दुखी हो गई थी, मैंने बहुत मना किया महाराज। मैंने तेरे को चार पहरेदार दे रखे हैं। हाँ। अगर तू दुखी हो गई थी तो इनसे इसको दुखी करवा सकती थी, लेकिन तू नहीं करवाई, तो इसलिए इस गलती की सजा मिले तुम्हें। रे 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 रे, रे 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 रे, रे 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 रे। हाय, इस गलती की सजा मिले तुम्हें, पड़े नरक में जाना हो। कड़े जाना पड़ेगा? देखो, इस गलती की तो यही सजा है, नरक में जाना पड़ेगा। और जब मैं अपना परिचय दूंगा, जब कड़े डूब के मरेगा? मैं? हाँ। देख, एक बार फिर देखूंगा। दोबारा बोलिए। किस गलती की? इस गलती की सजा मिले, तुम्हें पड़े नरक में जाणा हो। खता माफ कर, खता माफ कर देवराज के, यो पोता नहीं पिछाणा हो। अरे खता माफ कर देवराज के, यो पोता नहीं पिछाणा हो। ये तो पोता है आपके पोते। अरे, मेरा तो कोई बेटा है कोनी, इसा गोल पोता कितना आ गया भाई मेरा? गोल भाई। देश मालवा। हाँ। राजपुताना। ओहो। एक रमणीक शहर उज्जैन सुना। और किसी श्राप ते इंद्र का बेटा राजा गंधर्व सेन सुना। गंधर्व सेन, हाँ। आपका बेटा गंधर्व सेन। मेरा बेटा था। मृत्यु लोक में गया। हाँ। पानमदे नाम की लड़की से शादी करी। पानमदे की तीन औलाद हुई। एक लड़की जिसका नाम मैनावंती, जो धारा नगर के पदम सेन के ब्याही, जिसके गोपी चंद और चंद्रावल हुए। दो लड़के, एक भरतरी, एक विक्रम। भरतरी ने जोग ले लिया सरिस्का इंडोक के जंगल में। और विक्रमा, वीर विक्रमाजीत, वो दादाजी मैं हूँ आपका पोता। यार, यो तगड़ा सिस्टम, पोता ओड़, दादा ओड़, के चक्कर है तेरा भाई? सुन। चक्कर यो है। हाँ। शास्त्र बताते हैं सज्जनों। हाँ, हाँ। म्हारे 6 महीने और, मतलब, म्हारे 6 महीने देवताओं का एक दिन, म्हारे 6 महीने देवताओं की एक रात, इनके एक दिन रात, म्हारा एक साल। तो भाई, थारी तो उम्र कम ही रहगी, हम ही तो बुड्ढे होके मर ले हैं, तम तो देवता हो। ऊपर ते इन परियां का, अप्सराओं का डांस और देखो, डांस देखणे तो बुड्ढा नहीं होता, आप भी देखा करो। हाँ। लेकिन एक बात बता। हाँ। आया क्यों है तू? मैं आया हूँ, किसी काम से आया हूँ। वो काम बताओ। मेरी बात सुन ली। सुनाइए। दादाजी दे छोड़ हंसणी, पड़ी कैद में जो तेरी। हाँ, एक हंसणी मैंने कैद तो कर रखी है। हाँ। पर वो तू क्यों छुड़वावा है? वो मेरी है। तेरी क्यों है? वो तो कोई विश्ववीश राजा है, उसकी है। वो मैं ही विश्ववीश। तू विश्ववीश कोन्या, वो तो मैं हूँ। अब सुन ले बात दादा। हाँ। तू सै तो मैं भी हूँ। क्यों? दादाजी दे छोड़ हंसणी, पड़ी कैद में थारी। शाबाश, शाबाश लाडले पोते विक्रम, तेरी देख लई हुशियारी। शाबाश लाडले पोते विक्रम, देख लई हुशियारी। धन्यवाद दादाजी, मेरी हंसणी दे दी। दे दी। अब एक काम और कर लो। बताओ। करो आजाद परी ने दादा। परी कोन्या यो, तेरी दादी ये बनेगी। ए! उस टाइम में। देखा महाराज, मैंने कही थी नहीं ऐसी बात करता है। दादा। अरे पोता, डटो। सुन तो सही। थोड़ा आराम से। अरे रुक। और दुआ दूंगा, दो तीन और है मेरे पास। दादा, म्हारा ब्याह हो लिया। हो भी लिया। छोरा भी देखो पीछे घूमे घुंघराले बाल वाला। बड़ी लेट आए हो। कब कब मैं कर लिया, पेट भी ना दिखा मन्ने तो। मैं ऐसे कर लिया अब तो, ज्यूकर सीएनजी का धुम्मा ना दिखे ना, ऐसे कर लिया कोरोना कोरोना में। चल भाई, कर लिया तो करे लिया। करो आजाद परी ने दादा। हाँ। लगे बोहड़िया थारी। परी हंसणी दोनों ले जा, तू भूप बड़ा न्याकारी। परी हंसणी दोनों ले जा, तू भूप बड़ा न्याकारी। अब एक काम और करिए, बोहड़िया की मुंह दिखाई और घाल दे। ओ भाई, मैं आपके आयो अब, अब और नहीं। अब एक काम कर, इसकी मुंह दिखाई में। मुंह दिखाई में हंसणी ले जा। ना, हंसणी तो मैं मेरी कला ते जीत के लेके जा रहा हूँ। अच्छा। अब तू मुंह दिखाई में इस बोहड़िया ने, इसकी माँ जो कैद में गेर रखी, इसकी माँ ने आजाद और कर दे। हाँ। और म्हारी गैल कर दे उन्हें। भाई निर्दयी, तू मेरा पोता नहीं हो सकता। क्यों? तू नकली है कोई। अरे न्यू बता, परी ने भी ले गया हंसणी, इसकी माँ ने भी लेकर जाएगा, दादा का जरा भी ख्याल नहीं आया तने। अरे दादा, हाँ, हाँ। वो बूढ़ी का क्या करेगा तू? बूढ़ी का ही कर लूंगा, जवान तो ले गया तू। चल ठीक है, वो माँ ने तू ही राख उसने। नहीं, नहीं, मम्मी जी को लेके चलो। वो माँ दुखी रखे ना। दादा तेरी। हाँ, फिर ठीक। खुश है? हाँ। ठीक है। भाई अमित चौधरी, छम्मा तिवारी। अमित चौधरी, छम्मा तिवारी। हरी मिर्च का गाना हो। करया सांग का तोड़ बुजुर्गो, इब नया दूसरा गाना। करया सांग का तोड़, इब ना दियो उल्हाना हो। करया सांग का तोड़ बुजुर्गो, अब मत दियो उल्हाना। ओ।